आज कर सुंदर समय में जीवन का डहर कार्यक्रम सुनवैया भाई बहन मन के मसीह यीशु कर नाम में जोहार, नमस्कार, धन्यवाद और स्वागत। तो भाई बहन मन, कहू का लिखे समाचार है? सब बेसे बेस नी? प्रभु कर दया से मोय अपन परिवार सहित ठीक है ठाका हूँ। प्रभु और मन के भी हमेशा भला रखो, यह हमार प्रार्थना कर विषय रहेला। और प्रार्थना कर साथ हमरे मन कार्यक्रम में आगे जाब। हे हमरे कर महान यहोवा अब्बा परमेश्वर, रौरे के हृदय से धन्यवाद देवत ही रौर सब आशीष लागिन। रौरे हमरे सभे मन के मौका देली, सेकर लागिन धन्यवाद देवत ही। एखन वचन सुने के लागिन रौरे सहायता करू। कार्यक्रम कर सब भाग में अपन उपस्थिति के देऊ। सब सुनैया मन कर संग में रहू, पवित्र आत्मा से भर देऊ। ई प्रार्थना यीशु मसीह कर नाम में सुन के रौरे ग्रहण करू, आमीन। आज हमरे मन एक खास बात के अध्ययन करे जाथी, जे हमरे लगिन बहुत महत्वपूर्ण आहे, जेकर नाम है के चेला, दूसरा शब्द में कहे ना शिष्यता और अंग्रेजी भाषा में कहे ना डिसाइपलशिप। मत्ती रची सुसमाचार 28 अध्याय 19 पद इके कहे ना कुंजी पद, ई कुंजी पद कहल जाएला। हिया यीशु कहलक, जा और चेला बनाओ। देखो, डिसाइपल शब्द के यूनानी भाषा में मेथेटेस कहना, इकर अर्थ है सीखे वाला और लैटिन भाषा में डिसाइपलस, डिसाइपलस कहना, जेकर अर्थ होवेला गुरु कर पीछे चलेक वाला। श्रोता मन, ई डिसाइपल शब्द से ही डिसिप्लिन शब्द बनलक। जानकार मन ऐसने कहे ना, ऐसन विचार देवे ना। देखो, डिसिप्लिन कर मतलब का होएला? एकर मतलब होएला अनुशासन। सही मायने में अगर कहल जाए तो चेला कर मतलब आहे अनुशासन में चलेक वाला। एक चेला के अनुशासन में रहना, अनुशासन में चलना बहुत जरूरी है। आगे विषय में हमरे जरूर जाप, मुदा चेला कर कुंजी वचन के हमरे मन तनिक देख लो। यीशु मसीह कहले मत्ती रची सुसमाचार 28 अध्याय और ओकर 19 पद में, जा और सब जाति मन के चेला बनाओ। इठन यीशु मसीह कर आज्ञा है के जा और सब जाति कर आदमी के चेला बनाओ। सब जाति मतलब यीशु मसीह ठिना कोई छुआछूत नखे। वो सबकर परमेश्वर है के वो सबके एक्के नजर से देखेला। नीति वचन 22 अध्याय 2 पद में ऐसा लिखल है, धनी और निर्धन दोनों एक दूसरा से मिले ना, यहोवा दोनों कर करता है के। रोमियो कर पत्री 10 अध्याय 12 पद कहेला कि यहूदी और यूनानी में कोई फर्क न है, कहे कि ऊ सब मन कर परमेश्वर एके आहे। कतना बेस बात बाइबिल में हमरे मन पढ़त ही। मुदा हमरे तो सोचिला कि दुनिया में छुआछूत है, हमरे बड़ है कि वो छोट है के भेद हर भाव। लेकिन यिर्मयाह नबी कर किताब 32 अध्याय 27 पद के रौरे पढ़ब तो इठन लिखल है कि मोय सब प्राणी कर परमेश्वर है को। देखो, यहुआ अपन परिचय खुद देवत है, मोय सब कर परमेश्वर है को। मुदा हमरे मानव जाति अपने अपने में भेद भाव, लड़ाई झगड़ा करीला। परमेश्वर जाति पाति नी बनालक। मानव इतिहास में जब हमरे देखिला तो परमेश्वर दुए आदमी के बनाए रहे, आदम और हवा के। जाति पाति नहीं, वो सब के एक देखे ना, वो सब के एक। नजर से तकैना। श्रोता मन, सबके चेला बने का है, यीशु कर चेला बने जरूरी है, नहीं तो कोई धरती में उपाय नखे। भाई और बहन मन, यीशु ही हमरे कर अगुआ है कै और उकरे अनुसार हमरे मन के जीवन जिए बहुत जरूरी है के वो करता है के और कोई भेदभाव वो नहीं रखे ना। रोमियो कर पत्री 10 अध्याय 12 पद कहेला कि यहूदी और यूनानी में कोई फर्क नखे, कहे कि वो सब मन कर परमेश्वर है के। हमरे मन बहुत बेर भेदभाव में जीला। परमेश्वर कभी भी भेदभाव नहीं बनालक, जाति पाति परमेश्वर नहीं बनालक, लेकिन मनवा आई जी धरती में ऊंचा नीचा भेद भाव ऐसने में जियत है। आजकर कार्यक्रम में और ई बात के जानू कि परमेश्वर कहत हैं कि जा, सब जाति कर आदमी मन के चेला बनाओ। मतलब परमेश्वर सब के प्रेम करे ना, चाहे गरीब है, चाहे अमीर है, चाहे धनी है, पढ़ल लिखल अनपढ़, शहर में रहे वाला या तो देहात में रहे वाला, सब कर परमेश्वर है के और कोई भेदभाव ये दुनिया में वो नहीं करे ना। तो हमरे के ये सब छुआ छूत, भेदभाव, ऊंच नीच, ये सब तो लड़ाई भी करवाएला और हमरे के फूट भी करवाए देवेला। से चलते भाई और बहन मन, चलू हमरे मन अपने आप के नीचा करब, नम्र करब और हमरे मन यह जानब कि परमेश्वर सबके एक समान देखेला, वो सबके बराबर प्यार करेला। तो कोनो किस्म कर और दिल में भेदभाव है, ऊंचा नीचा कर विचार है, तो एखने रौरे ये सब विचार के ख़त्म करूँ, ईश्वर के अपन जगह देऊ, दिल के परमेश्वर बटे लानू। तब देखू, एक अजीब आनंद और खुशी और जिंदगी में आई। सब के वो चेला बनाए के लिए आज्ञा दे हैं। यहाँ कोई एकदम खास जाइत कर बारे में लिखल नखे। एकर मतलब है, परमेश्वर जाइत पाइत नहीं बना है और वो चाहे ना कि हमरे सब मने परमेश्वर कर वचन कानून अनुसार चलब। आओ, हमरे मन प्रार्थना करब। हे स्वर्गीय अब्बा परमेश्वर, आजकर सुंदर घड़ी लागिन रौरे के बहुत बहुत धन्यवाद देवत ही। भाई बहन मन कर हृदय के खोलू, भेदभाव जे है मन में, ये सब दूर हो जाओ। हमरे कर मंडली में, समाज में सब हमरे मन बराबरी कर हिसाब से जिंदगी बिताब। धन्यवाद देवत ही, हमरे कर प्रार्थना के रौरे सुन लेली प्रभु और धन्यवाद कर ये विनती यीशु मसीह का नाम से मांगत ही, सुन के रौरे स्वर्गराज में ग्रहण करू, आमीन। तो आजकर कार्यक्रम रौरे मन के बेस लाइक होवी तो जरूर प्रार्थना करूँ और अच्छा जिंदगी बिताऊ और खबर करूँ, ताकि हमरे और राउर लागिन प्रार्थना करब। यह कही के राउर भाई राउरे मन से विदा हुआ थे। अगला कार्यक्रम में फिर मुलाकात होगी। तब तक से सभे भाई मन के, बहन मन के धन्यवाद देवत ही और जोहार करत ही। आमीन। कलपे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। कलपे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। पाछे कोई नहीं, अपना जिंदगी है दुए दीना। मोरल पाछे कोई।